जी हमें अगर हमारे उधर कहा ले, लेकिन खुदे शंकर जी है देवन के देव रौरा देव हमी दानों के मानव के देव माननीय महा अस्त्र त्रिशूल और वस्त्र के छालावा अभी सधर के लवनी जनेऊ महा आठों जाम लेनी जन नाम श्री राम जी के असली जनी ने रौरा भेव महादेव जी अमर फल चखनी तखनी बिलखनी रचनी रामायण के नेओ महा सबका ले पहले मानस की रचना शंकर जी कहले रच महेश निज मानस राखा पाए समय शिवासन अपना हृदय के अंदर राख देले समय आइल कथा पार्वती जी से सुनौले त इष्ट देव राम कार्य हेतु हनुमान भैरी लीलनी सूरज जननी सेव महादेव जी लहरी गई तिरी के गान सुकुलाल करी कहे जे दोनों के कही हदेव राय बहादुर स्वर्गीय भिखारी ठाकुर जी एगो गीत गोले रहे जब परोसे के धरियादा हाथ तार करिया हो लहरिया उठता रहित नि करित नि जे वनरिया हो लहरिया तो धोती पट धरिया धई के अरे कन्हवा पर चदरिया हो बबरिया धई के ना होई हनी कवना दो सहरिया रे बबरिया धई के ना के दो हमारा जरिया में लगौले बाटे अरिया हो चकरिया दरी के ना दुख में होता जत सरिया हो चकरिया कहलन भिखारी मनवा करे हर घरिया हो उमिरिया भरिया ना देखते रहती भरी नजरिया हो उरिया भरिया एक पेरोडी का सुना 1983 में हमने के गुरुदेव स्वर्गीय गायत्री कुमार ठाकुर जी को गीत लिखने काठमा के पुतरी अरे सनक बास उतरी पुतरी तो हकले के ना अब लास्ट हम के चलता अटल बोदियरा में मरैया हो कि कह के लेकिन भक्त भाव हनुमान जी से सूरज के चला खेला बादल अकेला अलबेला देवता अत चम चम देह चमकेला अलबेला हो चम चम देह चमकेला अलबेला हो अरे वाह हृदय में सितारा के मूर्ति बसेना अलबेला देवता जेकर नैया लोग तपेला अलबेला हो देवता जेकर नैया लोग तपेला अलबेला हो देवता तंगल पहाड़ जैसे लइका डांग ढेला अलबेला देवता हाई फाई डीजे ये राखनपुर जो राखन टोला कॉलोनी
साउंड सर्विस के माध्यम से बड़ी बड़ी इनका पुरस्कार हार्दिक अभिनंदन शुभकामना। टांगला पहाड़ जैसे लइका टांग ठेला अलबेला देवता टांगला पहाड़ जैसे लइका ठेला अलबेला देवता ए मैया अंजनी के झरेला अलबेला हो भाई लक्ष्मीरा बड़ी बड़ी क्या पुरस्कार बने हार्दिक अभिनंदन शुभकामना। बाल ब्रह्मचारी के गो इंद्रिय सच्चेला अलबेला देवता बाल ब्रह्मचारी के गो इंद्रिय सच्चेला अलबेला देवता बाल ब्रह्मचारी के गो इंद्रिय सच्चेला अलबेला देवता जेकर झंडा फहरेला अलबेला हो जेकर झंडा फहरेला अलबेला हो राय बहादुर स्वर्गीय भिखारी ठाकुर जी का पहले अरे बोला के टाइम निर्धारण करके कि 8 बाबा कि 18 तारीख अरे जनवरी के महीनावा ए बबुआ माई हमर स्वर्ग गईली शनि 12 दिनावा 18 तारीख के महीनावा हाय देखी हमारा अशोक भैया मनोज भैया के बड़का बड़का जीजा जी हजारों रुपए के पुरस्कार देनी गा देंगे तनी हई माई पे एगो शोक गीत हो हजारों रुपए के पुरस्कार हजारों रुपए के पुरस्कार हो माई के नाम पर बबुआ हो अशोक भैया माई गोपाल जी सैदपुर के माध्यम से हजारों रुपए के पुरस्कार हमारा मनोज भैया के प्रिय मित्र बानी कतनो माई पुरनिया हो जाई है लेकिन जहिया ये दुनिया छोड़ के जाली बबुआ वो दिन बेटा लोग के बुझाला कि आज हमारा माई के ममता की आंचर हमारा कपार पर से उठ गई का हो बाबा के महीनावा माई हमर स्वर्ग गईले हाय देखी अजय बाबू दवाई दुकान सैदपुर के माध्यम से 1000 रुपए के पुरस्कार मिलल नमस्कार जय जयकार बा 18 तारीख जनवरी के महीनावा माई हमर स्वर्ग गईली शनि 12 दिनावा 18 तारीख 18 तारीख जनवरी के महीनावा
हमर स्वर्ग गईली सनी बार दीनावा आपन कहाए वाला के कहे के त सबे केहू आपन आपन कहाए वाला। प्रेम बाबू सबे के हुआ प्रेम बाबू जिला पार्षद प्रेम बाबू जिला पार्षद बहुत बहुत रुपए के पुरस्कार नमस्कार। फिर हमरा सुनील बाबू वो हमारी के सबसे छोट दामाद हमरा सुनील बाबू। फिर हमरा सुनील बाबू जिला पार्षद हमरा प्रेम बाबू 1000 रुपए के पुरस्कार। हमरा सुनील बाबू वो हमारी के सबसे छोट दामाद फिर हजार रुपए के पुरस्कार हमरा के देनी। बार बार प्रणाम नमस्कार जय जयकार। हमरा बबलू डीजे साउंड सर्विस के सम्मान में भी पुरस्कार मिलल। हार्दिक हार्दिक अभिनंदन नमस्कार बा। वो हमारी के नाम पर हजार रुपए के पुरस्कार। बार बार प्रणाम नमस्कार बा। बबुआ हो मनीष यादव जी हो दादी के सबसे छोट पोता बानी हजार रुपए के पुरस्कार देनी। बार बार हार्दिक हार्दिक अभिनंदन बा। के रोता के रोयले अशोक भैया रोयले मनोज भैया रोयले विनोद भैया कहाँ गईलू माई ममता के आचर्य अब कहाँ हम पाई। रोयले अशोक भैया हम चाह कि तीनों भाई मंच पर चले। अशोक भैया मनोज भैया विनोद भैया तीनों आदमी मंच पर आए। अशोक भैया रो मंच पर चले। ई माई के गीत है रोयले अशोक भैया रोयले मनोज भैया कहाँ गईलू माई ममता के आचर्य अब कहाँ हम पाई। तीनों भाई के आंख से लोर नहीं के सुख वो माई के नाम बबुआ रोयले विनोद भैया कहाँ गईलू माई ममता के आचर्य अब कहाँ हम पाई। हमरा मनोज भैया के दोस्त बानी पटना साइड से हजार रुपया के पुरस्कार 500 रुपया के पुरस्कार। आ मनोज भैया का हमारा मित्र बानी बिकना पहाड़ी चाई टोला से 500 रुपया के पुरस्कार हमारी के नाम पर हजारों हुलास बाबू पुरस्कार दिल बनी 500 रुपया। हार्दिक हार्दिक अभिनंदन नमस्कार जय जयकार बा। ए महाराज आज जौन प्रेम भाव मिल गई जा ए अशोक भैया मनोज भैया बार बार प्रणाम नमस्कार जय जयकार करतनी जा। होली गावे खातिर फिर हमने के आइब जा। एकदम हम होली में आए। हमरा सुभाष भैया पैक्स अध्यक्ष के सम्मान में हमरा मनोज गुपचुप पटना का माध्यम से पुरस्कार बा। तीनों भाई आज माई के नाम पर बबुआ रुपया लुटा रहल बानी। रोवता रे तीनों भाई कहाँ गईलू माई ममता के आचर्य अब कहाँ हम पाई। जय हो जय हो। राजेश जी सैदपुर का माध्यम से पुरस्कार नमस्कार बा। का आजुए से माई हमार ए अशोक भैया हमारा पैक्स अध्यक्ष शेरपुर पश्चिमी सुभाष भैया ए महाराज जौन सुभाष भैया के सम्मान में अभी तक ले लोग रुपया दे रहा है 1000 रुपया के पुरस्कार। हमारा हजार रुपया के पुरस्कार सुभाष भैया शेरपुर पश्चिमी पैक्स अध्यक्ष महोदय का माध्यम से मिलल। बार बार प्रणाम नमस्कार जय जयकार बा।
1000 रुपया के पुरस्कार। रोवा तारे तीनों भाई 2539 के मालिक हमारा राजनाथ भैया पुरस्कार हार्दिक हार्दिक अभिनंदन नमस्कार जय जयकार। सुनील भैया मंच पे आई। और रोवा तारे तीनों भाई कहाँ गइलू माई, ममता के आचर अब कहाँ हम पाई। आजुए से माई हमार हो गईली सपनावा, माता जी स्वर्ग गईली शनि बार दीनावा। आजुए से माई हमार हाँ, आजुए से माई हमार हो गईली सपनावा, माता जी स्वर्ग गईली शनि बार दीनावा। माई हमार हो गईली सपनावा। हाँ, आजुए से माई हमार हो गईली सपनावा, माता जी स्वर्ग गईली शनि बार दीनावा। अब हमने के समय समाप्त हो भैया से सेवा लिया जाओ। प्रेम से बोल दिया आनंद कंद भगवान की जय।